टिकट ला ले से पहली सोचे रहे हो का कि हमन स्कूटी जीत सकथन करके? नहीं, ऐसे नहीं सोचे रहे हों। अउ का कहते, इतना जन, इतना संख्या में मतलब रहिस हे, सब पिक्चर देखे बर आ रहे हैं, तो मतलब सोचे ही नहीं रहे हों कि मोर नंबर लग सकथे इसे करके। आप मन ला स्कूटी चलाए ला आथे कि नहीं दीदी, कि यही गाड़ी में सीखा? नहीं, नहीं, आथे भैया, मोर पास भी गाड़ी। कौन सा स्कूटी? एक्टिवा है। के ठो टिकट ले रहे हो ता? मैं ले रहे हूँ, तीन ठन ले रहे हूँ। हाँ। कूपन ला दिखा देते दीदी एक बार। ये देख सकते हो संगवारी हो, यही कूपन हरे जो दीदी के किस्मत में आए हे और ये वाला चमचमाती स्कूटी वो जगह हवय, तेला जीते हे दीदी ह। दीदी ला बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। अच्छा बता दीदी, कैसे लगत इतना बड़ा मतलब इनाम जीतना स्कूटी, एक ठो 100 रुपए के टिकट में 50,000 की स्कूटी से ऊपर प्राइज वाला जीतना, कैसे लगत? बहुत, बहुत, बहुत खुशी होवत हे मोला। पहली तो मोला यकीन ही नहीं होत रहिस कि मैं जीते हूँ करके, बाद में फिर जब यहाँ आन ना तो फिर क्लियर होइस, तब लगिस कि हाँ, मैं जीते हूँ। जब नंबर ला देखे रहे हो कूपन के, ओकर बाद जब मिलान करे हो, तब फैमिली वाला मन के, वो आपके रिएक्शन कैसे रहिस? नाचत उचत थोड़े रहे हो घर में? नहीं, नाचत रहे ना भाई, इतना बड़े खुशी के बात है तो फिर नाचत ही रहे। अरे, ये हमार मन सर है, आवत है दे बर स्कूटी ला। कितना खुशी है दे। बहुत बड़ा भाई, आप मन भी आओ मूवी देखे बर, टिकट लो और स्कूटी जीते के मौका पाओ। मया दे दे मयारू की ओर से पहली स्कूटी मैडम ने जीता है, जो इन्होंने 10 अप्रैल को टिकट किया था। 10 अप्रैल को इन्होंने टिकट खरीदा और शो को देखा। 11 अप्रैल की सुबह ये लकी ड्रा आप यूट्यूबर भाइयों के माध्यम से निकाला गया। इसमें से मैडम लकी विनर बनी है। मया दे दे मयारू और की टीम की ओर से मैडम को बहुत बहुत बधाइयाँ। सर, एक बार टिकट का नंबर बता दो। टिकट का नंबर रहा है 015365। बराबर टिकट का मिलान हुआ। आप लोग जो हमारे पत्रकार यूट्यूबर भाई यहाँ खड़े हैं, आप लोग एकदम संतुष्ट हैं ना इससे? बिल्कुल सर। एक बार जोर से आवाज लगाओ भाई, आप सब लोग संतुष्ट हैं ना? बिल्कुल सर। किसी का कोई टेंशन तो नहीं भाई? नहीं। सर, कोई क्वेश्चन तो नहीं है? हाँ भाई, बताइएगा। नहीं है, नहीं। ठीक है भाई। बिल्कुल सर। है ना? ये चाबी मैडम को आप लोगों के सामने दी जा रही है। चाबी दीजिए। दीजिए, दीजिए, दीजिए। बहुत बहुत हाँ, देख सकते हो संगवारी हो, स्कूटी के चाबी ला दे जात हवे दीदी ला, और संगवारी हो, लकी ड्रॉ में विनर जीते रहिस तेन हरे। और ये अभी आपको ये बता दूं, जो हमारे दर्शक फिल्म को, जिन्होंने शनिवार और रविवार को इस फिल्म को देखी है, उनको 13 तारीख की यानी कि सुबह 11 बजे फिर यहीं प्रभात टाकीज में कल एक चमचमाती स्कूटी का ड्रा निकाला जाएगा। फिर ना फिर कोई लकी विनर इसमें बनेगा। और ये कूपन को सब लोग संभाल के रखेंगे। इस कूपन का हमेशा जो 17 तारीख को लकी ड्रा निकलेगा, उसमें 10, 11, 12 के विनर को छोड़ के जो कूपन होगा, उसका कूपन फिर डाला जाएगा और बार बार स्कूटी जीतने का मौका मिलेगा। ये योजना सिर्फ छत्तीसगढ़ की महिलाओं के लिए, लेडीज, माताओं और बहनों के लिए है। इसका लाभ उन्हीं को ही मिलेगा। और ऐसा हमारे भाई लोगों से निवेदन है, कोई क्वेश्चन मत करे कि लड़कों के लिए क्यों नहीं, क्योंकि अगर है तो फैमिली, परिवार में पहुंचेगी। और आप लोगों को इस बात की खुशी होना चाहिए कि किसी न किसी को ये स्कूटी दी जा रही है। ये मया दे दे मयारू की टीम का प्रमोशन की एक स्ट्रेटजी थी, बाकी इसको किसी प्रकार की कोई लालच, खोट कपट, इन सब का लफ्जों का प्रयोग ना करें। सब हमारे भाई मन लोग हैं, सबका सहयोग है। लोग किसी भी प्रकार से कुछ भी अच्छी योजना निकलती है, उसका कहीं ना कहीं कुछ ना कुछ लोगों को तकलीफ होती है। मैं एक बार फिर निवेदन करूंगा कि मया दे दे मयारू 2 छत्तीसगढ़ की कला संस्कृति और मिट्टी की खुशबू से बनी हुई फिल्म है, जो कि प्रेम चंद्राकर जी और भूपेंद्र साहू जी द्वारा डायरेक्टेड है। बहुत दिन बाद इन लोगों की वापसी है। ये फिल्म की जनता इस फिल्म को हाथों हाथ ले रही है। आज पद्मश्री ममता चंद्राकर जी के हाथों हमारी फिल्म के सुपरस्टार मन कुरैशी जी, छत्तीसगढ़ी फिल्मों के साथ में हमारे सलीम भाई भी, सब लोग जुड़े हुए हैं। उनकी उपस्थिति में ये ड्रा दे जा रहे हैं। एक बार मैडम फिर आपको बहुत बहुत बधाइयाँ, झारा झारा गाड़ा गाड़ा बधाइयाँ। अच्छा सर, एक छोटा सा सवाल है। जी, जी, जी भाई। पकड़ो ना। हाँ, ये लो भैया। जी भैया। ये जो योजना है सिर्फ प्रभात टाकीज में ही है कि अलग अलग जो आप मन सिनेमा घर में, राह ना यार, बोला अंदर। बोले नहीं सर, आप मन के जो सिनेमा हॉल, जो 64 सिनेमा हॉल है, वहाँ सब जगह ये नियम लागू है कि या सिर्फ प्रभात टाकीज में? देखिए, ये स्कीम छत्तीसगढ़ के हर बड़े शहर में चल रही है। धमतरी, भिलाई, दुर्ग, राजनांदगांव, कोरबा, बिलासपुर, रायगढ़, चांपा, सारे बड़े सेंटरों पे चल रही है। लेकिन 15 मई को एक सुपर बम्पर ड्रा, 11 चमचमाती स्कूटी का लकी ड्रा होगा, जिसमें छत्तीसगढ़ के सभी दर्शकों को शामिल किया जाएगा। उसमें कहीं ये भेदभाव नहीं है, वो बम्पर ड्रा है, उसमें लेडीज जेंट्स किसी का अलग अलग नहीं है, उसमें सबके टिकट के काउंटर कूपन से वो ड्रा मिलेगा। अच्छा, एक लाइन में बोला जाए तो टिकट के साथ आप टोकन भी दे रहे हो हर सिनेमा हॉल में। जी हाँ। जी। बिल्कुल दे रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद। Thank you, thank you. आप लोगों ने सभी ने इतना समय दिया, हमेशा फिल्म को, अपनी कला संस्कृति को बढ़ाते हैं। एक बार फिर मया दे दे मयारू की टीम से आप लोगों को जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है सर। वो छाँव में है ना, मन छाँव में।